जनुआ याद बकइले आवत हिचकी रात में कि होई अकेले लोरवा बहावत होई अकेले लोरवा बहावत हम बन पियवा के साथ में हम बन पियवा के साथ में लागे मजनुआ याद बकइले आवत हिचकी रात में। अभी एगो रउआ लोग जवना चीज में हमके देखल चाहतानी हम वही चीज में रउआ सबके सामने समक्ष हाजिर बानी। जवना रूप में हमरा के रउआ लोग ढालेम तौने रूप में हम रउआ सबके सेवा करत रहे आ एंजॉय मतलब इंटरटेनमेंट करावत रहे। तो अपन प्यार दुलार आशीर्वाद हमेशा हमरा ऊपर बनैले रही ताकि विजय चौहान और कोशिश करी हमने और मेहनत कर ली। विजय चौहान और शिल्पी राज सॉरी बार बोल देते हैं।